Hello, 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 hello. Hello. बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल दुर्गा मैया की जय। बोल गजानन स्वामी की जय। आहा हा हा। आहा हा हा। ला ला ला। वंदन हे जय गणपति। गणपति। वंदन हे जय गणपति मुसवा के चढ़ैया ला। चढ़ैया ला। वंदन हे माँ सरस्वती वीणा के बजैया ला। अजी वंदन हे ये जय के लाला। अजी लंका दहन करैया ला। वंदन हे वो गुरुदेव ला, सही रस्ता के बतैया ला। अजी वंदन हे ये संती सभा ला। सभा ला, सभा ला भाई। हमर गलती माफी करैया ला। करैया ला। वंदन हे वो माता पिता ला, हमर जनम के देवैया ला। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। भैया भुनुलाल, आज कतका खुशी के बात हे भाई। आज सुंदर दोनों भाई ये गांव आहन गा, ये गांव आके दाई दीदी भैया मन के दर्शन करे के मौका मिलिस भुनुलाल। अरे ये भुनुलाल, देखा था संगवारी हो, सुंदर मोर गोठ ला मोर छोटे भाई सुनत होही कहात हे। नहीं, ये टुरा नींद में पड़े हे संगवारी हो, एला अतका मालूम नहीं हे कौन सा जगह सोना हे, कौन सा जगह जगना हे। इही सियान मन का कथे संगवारी हो, लात के भूत बात में नहीं माने कथे, ये टुरा लात मार के जगाना चाहिए। अरे ये तोला केहेंव ना बाई, चाहे कोनो नेता आय या कोनो मंत्री आय या प्रधानमंत्री आय, मोला जगाना नहीं हे तोला रे बाई। कस रे, मैं तोला तोर भाई बरोबर दिखथंव रे। वाह रे, वाह रे, वाह रे। मजा आथे कथन जी। मजा आथे कथन जी। या, बड़े भाई, पाँव परत हंव। देखत हव का, ये टुरा ला अतका मालूम नहीं हे कौन सा जगह पाँव परना हे तेला। अरे, ओए। तोला पाँव परे के जगह मालूम हे धुन नहीं हे रे? तोला मालूम हे? कैसे? मैं कौन सा जगह पाँव परे हंव ते हा? अरे नाक के पाँव परत हस रे, अउ का पाँव परत हस? हाँ, मैं नाक के पाँव परे हंव भैया। काबर? काबर? ये गांव पाववारा में आहन भैया। अच्छा। अब ये गांव में आके इही दीदी, इही भैया मन के दर्शन ल पाहन भैया। वो सही बात हे भुनुलाल। अउ इही दीदी भैया मन के बीच में हम दूनों भाई के नाक मत कटा कि मैं तोर नाके के पाँव परहूँ। वाह। हेलो, सुनत हस भाई? हाँ भैया। तोर इज्जत मोर इज्जत हे भुनूलाल। ओके। अउ मोर इज्जत तोर इज्जत हे गा। यस। सुनत हस भुनूलाल? हाँ। जतका बेर ले आए ततका बेर ले भगवान के भजन ला सुना डरेंव गा। बने करे, चल, चल घर जा। ए! वइसन नहीं भुनूलाल। त? ये मन तोर मुँह ल जोहत मोर भाई। ये कहाँ का नहीं छोड़ दी के? का बताओ बता। वइसन नहीं रे। त? अरे भगवान के भजन सुने बर तोर मुँह ल जोहत गा। भगवान के भजन सुने बर? हव जी। ये मन मोर मुँह ल जोहत हे। हव गा। ये बता भैया, रमायन के चिपा चिपा। वाह रे, वाह रे। अउ महाभारत के कोनहा कोनहा। कइसे? अरे गीता सीता मुकेश खन्ना शक्तिमान। अच्छा। माँ कसम ते कोन से जगह के भजन सुनना चाहत हस? जे करके भजन आथे ना, हाँ। ओ करके भजन ला सुना दे मोर भाई। हाँ, ले त फेर सुन। ले त फेर सुना। कवि ना हों मैं चतुर कहाऊं। वाह, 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 भुनूलाल। मति अनुसार राम गुण गाऊं। अरे तोर मतिच के अनुसार से रामायण के छोटे मोटे बात ला सुना देतेस गा। मतलब नानमुन कथा? हव। सुनाए बर सुना देतेंव गा, लेकिन जहाँ बातचीत चलिस, त रात दिन हमर तबला मास्टर खाली टिरिंग, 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 टिरिंग। कितना बजाबे तबला ना बेटा, शरद पूर्णिमा तक अभी हमें लगे 16 तारीख तक, अउ माता मेला मड़ई अलग से लग चुके हे। माँ कसम, कितना तबला बजाबे ना, तोर पछीना नहीं छुटवा दूं, मोर नाम बदल देबे। अरे बठवा। ओए! का हमन ला बजाए बर नहीं आवत रे? त फेर अउ का बजाए बर नहीं आवत रे? अरे, फालतू टाइप चिल्ला मत। ए, फालतू मत चिल्ला। ते गावत हस ते बाजा म फंसत हे। नहीं, ते बजात हस ते फंसत हे। नहीं, ते गावत हस फंसत हे। ते बजात हस ते फंसत हे। कइसे करबे रे? दबोता का रे? कइसे करहूँ? हेलो। हाँ ना। हेलो। हाँ? कइसे करहूँ कथस ते ह? अइसने तनिया बर हस रे। घटका दो काय ला रे? ते गावत हस बाजा म फंसत हे। ते बजात हस त फंसत हे। मतलब हमन बजाए म नहीं आवत। त फेर होगा। चल निकल यहाँ ले। ले ठीक हे। हाँ, चल निकल, निकल। का रोब झाड़त हस ते नहीं आ, रोज के ही बिहार लगा। अच्छा। आज नौवा रात हरे तोर मारे साले ल हक खा गे मैं। हमन नेता ताम्रध्वज साहू के गाँव हे। होशियारी मत मार, नहीं फेर अभी घटका दंव का रे? काय घटकाबे रे? काय घटकाबे ते हर? बाजा मन ला घटका के बजाहूँ कहात हंव। ते निकल तोर कोई ए ठाकुर राम, उठ तो मन ले जी, चल। चल निकल। तोर मुख ला अब बलावे भी मत, मैं बता दे। बला नहीं तोर। निपटा एक अरे चल, चल, हट। एक पत्ती गली धर, निकल। एक बार बोलहूँ नहीं, दामन भैया ला, कतको पेटी मास्टर, तबला मास्टर इहाँ बात करथस। अरे चल निकल यार। ते अभी नहीं डारे तोर मुख ला। चल हट। हुसियारी मारत हस, हवा आंधे। अब ये देख ले, ये बेटा ला, भखारा करा बोरझरा के रहने वाला हे, अउ जात के पटइल हे। बजार में आलू, गोभी, भांटा, टमाटर, सेमी, मुनगा वगैरह वगैरह बेचत रहिस हे। अच्छा रे भैया, मोर नाचा म बेंजो ल बजाबे कहिके ला ले हंव। अउ इहों बजार बइठे असन बइठे हे बेटा पटेल ह। अउ मार दतकीच बर धरे हे नानचिन हथवा। अउ एतकीच बड़ा अउ कथे नानचिन स्टिक कथे। हम तो नइ जानन, अपने मन कथे स्टिक कथे। जब मैं कहूँ, "ये कइसे बजथे रे बाबू, ले बजा के देखा।" त कइसे बजाथे? Ring, ring. अउ गीत, गीत दांत ल निकालता। शरम आना चाहिए। अतकीच बर धरे नानचिन स्टिक। ये कइसे बजथे रे बाबू? टिंग, टिंग। अरे बेशर्मी भी होना चाहिए। ये करत हस। नानचिन हस, मुठा भर मांस नहीं हे, तौलहूँ जादा जादा 25 किलो होबे। अब एला देख ले, नाल मास्टर हे कथे। का जी कथों, नाल मास्टर हंव कथे। पहिली तुमन नाचा देखत रहे होहू, मैं तो एके दू साल होय हे नाचा म आय। पहिली ना नाचा वाला मन नहा बर के ढोलक धर रहय, अउ उसने बजाने वाला मार एक गोल रखे, अउ मार के के बजाय। देखइया मन अबक फूटी, तबक फूटी, अबक फूटी, तबक फूटी, फेर ढोलक फूटने वाला नहीं हे। अउ ये बेटा नानचिंग ला धरे हे, दत्तीच बर ढोलक नाल, अउ टिही टिही, टिही टिही। अरे सुर तार में मिला के तो बजा, का ओकर मुंह ला गड़िया के किचिर किचिर करथस मोर करा। आज बेटा घोला वाला नहीं आहे, ओकर नींद पर गे हे। अब एला देख, जात के सिन्हा हे बेटा। ये काय रे कबे ना, ये प्लेट बाजा हे भैया कथे। अच्छा, आजकल के नवयुवक मन प्लेट बाजा ल पूछथे, तब नाचा ल लगाथे, गाथे। हम कहेन आजकल नवयुवक मन के जमाना आ गे हे गांव गांव में, सियान ला कोन पूछथे कथस, ओ मन पाछू बस में रेंगत हे, सब सियानी ला तो युवक मन करत हे। अब चल भैया तोरे का कमी पड़े कि कहूँ ला डरे। अब ई तिहार नहीं आहे देवारी हा, अउ मार दू ठन डंडल धरे रउत असन। अउ टिनिनिंग, टिनिनिंग, ठर्रस, ठर्रस, टिनिनिंग, टिनिनिंग, ठर्रस, ठर्रस। ये बेटा मार रउतइन के पीठ ला जमा। अरे मिला तो बजाय कर। कतको पान बजाय गा, टुरा ल मनाबे नहीं करे। ले उठ के रेंग दे, कइसे फेर मैं जात हूँ। ये तो भैया, तोर हाथ पाँव जोड़त हूँ भैया, तेरू मैं मला बलात हूँ। ये ईश्वर भैया, ये ठाकुर राव, अरे आओ ना यार, तुमन तो खतरनाक बजाथो, माँ कसम, मोर नाक के रेवट फेंका जाथे। ए दादा, ए मन पौवारा में नान के मोला जूता चप्पल में मार खवाही, तइसे लागथे रे। अच्छा, मैं जानत हँव माँ कसम, ए मन काबर गे हे तेला। आज हम ए गांव म आहन, करीबन 11-12 बजे पहुंच गे हन गांव में। अब ये गांव म आन नहीं, त हम अपन मोबाइल में, यूट्यूब में खोल के पिक्चर देखत रहेन। अउ का पिक्चर हे जानथव? पुष्पराज, झुकेगा नहीं साला। इसने की फटाक से विज्ञापन। अउ का विज्ञापन हे जानथव? Mini Poco pack. अरे, ओए। ये मिनी पोको पैक का होथे रे? हगीस। ओ नान नान लइका मन चिरिक, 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 चिरिक चिरकथे। त ओकर महतारी मन कतके बेर ले चड्डी ल पुरही, मैं पूछथंव, कतके बेर ले चड्डी ल पुरही? एक बार लगा देथे मिनी पोको पैक अउ 24 घंटा के लिए फुर्सत। अउ माँ कसम, ए गांव में आहन, दामन भैया मन इतना व्यवस्था करे हे, इतना व्यवस्था करे नहीं, पूछ मत। मैं जिंदगी में नाम नहीं भुलांव। सुरुज में करेला अउ चना एक नंबर, कोई जगह नहीं खाय नाम। हम ए गांव के नाम ला जिंदगी भर नहीं भुलान नाचत ले। हाँ, सुरु में फेर रात कन का खीर, का पूड़ी दबा खायन भैया चौकस, माँ कसम। अउ जिसने खा हे बेटा मन, तिसने जा हे सो तरिया। माँ कसम कहत हँव, खात हे अउ तरिया डहर जात हे, खात हे अउ तरिया डहर जात हे। मैं कहत हँव, यहाँ चौक में दुर्गा हे, वहाँ चौक में दुर्गा हे, प्रसाद हुती बांटत हे, प्रसाद हुती बांटत हे, त काय करत हे मर रहे कि जाके देखथों, पूरा लाइन के लाइन अपन अपन मोबाइल ला बारे हे बेटा नाचा वाला मन। अउ ये दद रे हो। भारत सरकार ह स्वच्छ अभियान चलात हे। अउ ये नान के पौवारा में मन मोला जूता चप्पल में मार खवाही रे। माँ कसम तुरते दौड़त दौड़त गेंव रेलवाही के मेडिकल स्टोर में। ए भैया, ए भैया केहेंव, काय अइसे कथे? मोला मिनी पोको पैक दे भैया केहेंव। नाने 10-12 ठन। माँ कसम, गऊ कहत हँव, अउ अभी ये मोला पहिरा दे हव। हाँ, हाँ, गऊ, अउ अभी पहिरे हे भाई, अउ वहू मन 24 घंटा के लिए फुर्सत हे। ए! ओए! सोच भाई, ओमन ला बोला बाबू, तोर भजन ला चालू कर। ये ईश्वर भैया, ए ठाकुर राम, अरे आओ न गा, तोर दाई बहिनी के नाक के पाँव परव। माँ कसम, आज मोर फोकला नहीं बाँचे तइसे लागथे रे। हाँ, माँ कसम, तुमन ह नहीं, बाली अउ रावण के कहानी सुने हव। अउ एक नंबर के आदत बिहाव के हरे हमर तबला मास्टर, भारी एक नंबर यार। भगवान कसम, कोनो एक गाला मारबे नहीं त दूसरा गाला तको दे देथे, एकदम सीधा साधा। लेकिन पेटी मास्टर के संगत में पूरा आग बिगड़ गे बेटा, पूरा बर्बाद हो गे, कुछ नहीं बाँचे हे, जीरो बटा सन्नाटा। माँ कसम, रावण अउ बाली कहानी सुने हो या सीरियल में देखे हो, बाली ह रावण ला 6 महीना खखौरी म अइसे दाबे रिहिस, अउ ये बेटा मोला कोनो मोर खखौरी म 6 मिनट बाद दाबहूँ, त टिंग काक नहीं कर सकही। ओकरे सेती तो कुलेश्वर ताम्रकार कथे जी, नरियावे रे कोकड़ा की को को, नरियावे रे कोकड़ा की को को। कोदरी ला खाए अउ डरवा ला खाए, कोदरी ला खाए अउ डरवा ला खाए। ओ बाड़ी बनिया ते लगाए, अरे बाड़ी बनिया ते लगाए, अउ ऊपरी सपेटा टेंगना तापे, दिया। अउ खास कर पेटी मास्टर ला। कोनो मोर पड़ जाही नहीं, त उहू बेटा किरिर किरिर नरियाही। अगर ए दरी आन धक पेटी मास्टर ला, ईश्वर, नाम बस ईश्वर, काम कोई ईश्वर नहीं है। ए दरी आही नहीं, माँ कसम, ए पांच अंगड़ी में अइसे ओकर गेबड़ी नहीं धर दूं नहीं, कि का करही फेर? आ बेटा, आ ते। कतका भाव खाथस नहीं, अभी बताहूं। हाँ, खाली बेस, खाली बेस। आ, अब तोला लगाहूं मैं। कइसे करथस रे? अरे मोहू कान ल सोज रख, फेर अटाक ले दूहूं फेर मैं। मैं क्या कर रहा हूँ? मैं क्या कर रहा हूँ? मूली को मूली ना बोलूं, गाजर को गाजर ना बोलूं। कइसे? बैगन को बैगन ना बोलूं, अउ करण अर्जुन को करण अर्जुन ना बोलूं, अउ तेरे को बजाने आता ना नहीं आता कि क्यों ना बोलूं? वाह रे करण अर्जुन के औलाद, अइसने करे ला हस रे। बने करत हस ते ह, अइसने फबीता करबे लान के। अरे, तोर बार बार समझावत हंव, सोज बाय गाबे त गानी उठा पटकहूं फेर। ठीक हे भुनूलाल, ते गांव आके मार खात हस रे, तोर सन में मोर बेइज्जती करात हस रे बाबू। चल न रे गणेश पक्ष, सात रात के लगे हे, इही निपटा दे किस। सात रात गणेश पक्ष निपटाएंव। अब ओकर बाद चल न रे नवरात्रि अउ हे, शरद पूर्णिमा तक अउ निपटा देता हंव तोर छुट्टी, मत आबे झन आबे कहिसे। अउ हमन ये गांव ना ले पौवारा में, तामराज धस साहू गांव में, ओतका बड़ नेता गांव नान के भकाभक मारा सारा मन। अरे, ओए! हिसाब से बोल। हिसाब से बजा। ले चल। हाँ, चल मिला के बजाबे फेर। मोला तोर बर लगे हे। मोला तोर बर तोर मुंह निहल काला कर दो रे। देख कोयला दे। अरे कोयला वाले। बेटा नानमुन मत समझ, आदिवासी लड़का हूँ, विष्णु देव साय, साय, साय। तोला इहाँ ले भाग के हो ना रे। दे फरफटी दे। अरे फरफटी वाले। ज्यादा पंगा मत ले, तो धनिया बोक रख दूं। एकदम बेशरम पर गेस रे। अरे जी कर फेंकबे, धी कर जाग जबो। का कहा कथा? एक बार भाटो कह देन सारा। हे! सोज बाय कदे करके भजन लग के तेला सोज बाय समझा मोला। फेर तोर मुंह निहल टार। आज के कार्यक्रम ला मैं एके झन संभालहूं रे बाबू। या, कति करके भजन लगे हों ते नहीं जानस? अरे नहीं जानस तभे त कहत हों का रे। नहीं समझे? नहीं समझे भुनूलाल। ए हमर भांची रुचि समझ के ना भांची, पाँव परत हंव। अरे मैं सदा दिन तोर सन चलत नहीं समझे ते भांची काला समझही रे। या, ते सही में नहीं समझे? नहीं समझे भुनूलाल। मैं कौन सा जगह के भजन लगे हूँ जानथस? कौन सा जगह के? जेन समय में प्रभु रामचंद्र जी ला 14 वर्ष के वनवास होथे भैया। वो सही बात हे भुनूलाल। अउ संग में माता सीता अउ छोटे भाई लक्ष्मण वनवास के लिए निकल जाथे भैया। अच्छा। अउ घूमत, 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 घूमत जा पहुंचथे पंचवटी में भैया। अउ जैसे ही पंचवटी में पहुंचथे, वही जगह सूर्पनखा राक्षसी सुंदरी रूप बना के प्रभु रामचंद्र जी कर जाथे, अउ का कथे जानथस? का कथे? मोला तोर बर लगे हे पानी। मोला तोर बर लगे हे पानी। इसने जाके सूर्पनखा श्री राम जी ल किहिस। अच्छा। हाँ, अउ सूर्पनखा नहीं, श्री राम जी के शकल ला देखिस, पगली होगे, भूतही होगे, इतना सुंदर हम आज तक नहीं देखे, सूर्पनखा नहीं देखे रहिस होही। अच्छा। हाँ? हाँ? ओकर दिमाग खराब होगे, ओकर सुंदराई देख के। अउ सूर्पनखा का कथे जानथस? का कथे? ए सुकुमार, मोर से विवाह कर ले, मोला अपन अर्धांगिनी बना ले। त देख कइसे यहाँ करके वहाँ कोंटा म जात हे। अरे तोर गुस्सा देख के मिही डर्रा गे रेहेंव रे। मोर गुस्सा नो हे, सूर्पनखा के। अच्छा। हाँ, तो वो तो मर्यादा पुरुषोत्तम राम हे भैया। सुरफनखा समझाते हुए किहिस, कइसे? ये सुंदरी, मोर तो विवाह हो गे, अउ मोर तो अर्धांगिनी हे। अगर तोर बात ला रखना हे, त जा मोर छोटे भाई लक्ष्मण कर, उही तोर बात ला सुनही किहिस। त उत्तम सुरफनखा का कथे जानथस? का कथे? तुम सम पुरुष न मो सम नारी। वाह, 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 भुनुलाल। यह संजोग विधि रचि बिचारी। ए सुकुमार! ये दुनिया में, ये सृष्टि में न तोर कस पुरुष हे, न मोर कस नारी। इसने किहिस अउ पहुंच गे लक्ष्मण कर। अउ जैसे ही लक्ष्मण कर पहुंचिस, अउ का कथे जानथस? का कथे? हे जान जाही बेर। इसने जाके लक्ष्मण ला किहिस सुरपनखा हा। हाँ। माँ कसम रे, अरे दादा रे घुस्सा। काकर रे? बेटा काकर रे? लक्ष्मण के। हाँ? वो जितना गुस्सा हे लक्ष्मण, हाँ? वो दांत ला किट-किट, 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 अउ एड़ी गिरिस, चढ़ गे। तोर रे? बेटा नौ कस कैंची मारा, काकर रे, तोकर रे, तोर रे, या लक्ष्मण के। अच्छा, लक्ष्मण के? हाँ, इतना गुस्सा लक्ष्मण के। मार निकालिस तीर कमान। अउ धरिस मार सुरपनखा कास। अउ चकले काट दिस। त ते मोरे नाक ला काटबे रे। वो देख सने भैया। वाह भुनुलाल। हाँ। मैं तोला नानमुन ज्ञानी समझत रहेंव मोर भाई। हाँ। ते तो बहुत बड़े ज्ञानी निकल गेस यार। भला हाइट छोटे हे, लेकिन वो बहुत बड़ा हे। का हरे? दिमाग। सुनत हस भुनुलाल? हाँ। हम ततका बेर ले हांसी मजाक ला कर डरेन गा। हाँ भैया। एक मिनट, ए छत्तीसगढ़ महतारी के माटी ला अपन चंदन बना लेथन मोर भाई। हाँ भैया। बोल छत्तीसगढ़ महतारी की। जय। छत्तीसगढ़ के माटी हे चंदन, महिमा तोर महान हे। महानदी के खंड म बसे हे, कतिको तीरथ धाम हे। छत्तीसगढ़ के माटी हर सबले अलग पहिचान हे। लाज बचा ले तैं हर माता, कोटि कोटि प्रणाम हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। सुनत हस भुनुलाल? हाँ भैया खूबलाल। मोरे छत्तीसगढ़। सुनत हस मोर भाई? हाँ भैया। मोरे छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। तोरी चरण में माथ नवावंव, तोरी चरण में माथ नवावंव, चरण में माथ नवावंव। तोरी चरण में माथ नवावंव, तोरी चरण में माथ नवावंव, चरण में माथ नवावंव। सुनत हस भुनुलाल? हाँ भैया खूबलाल। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावंव। तोर चरण में माथ नवावंव, तोर चरण में माथ नवावंव, तोर चरण में माथ नवावंव। सुनत हस भुनूलाल? हाँ भैया खूबलाल। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावव। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावव। तोरे कोरा में महानदी के गंगा निर्मल पानी, डुबकी लगाथे वो तर जाथे मूर्ख अउ अज्ञानी। तोरे कोरा में महानदी के गंगा निर्मल पानी, डुबकी लगा के उतर जाथे मूर्ख अउ अज्ञानी। सिरपुर के लक्ष्मण देवाला अउ हे शिव के धाम। एक नदिया मा कुलेश्वर हे, बइठे तापत घाम। सिरपुर के लक्ष्मण देवाला अउ हे शिव के धाम। बीच नदिया मा कुलेश्वर हे, बइठे तापत घाम। तरिया में शीतला माई गा। सुनत हस भुनूलाल? हाँ भैया खूबलाल। ये दुनिया में कतको ऋषि मुनि ज्ञानी अज्ञानी जनम धर के आइस मोर भाई। सही बात हे भैया। जइसे दुनिया में जनम धर के आइस, दुनिया से चले गे गा। हाँ भैया। हमू मन ये दुनिया में जनम धर के आए हन, एक न एक दिन हमन ला जाना हे मोर भाई। हाँ भैया। तेकर सेती का कथों जानथस? का? मोर छत्तीसगढ़। सुनत हस भुनूलाल? हाँ भैया खूबलाल। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावव। मोर छत्तीसगढ़ महतारी के चरण में माथ नवावव। मोर चरण में माथ नवावव, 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 मोर चरण में माथ चरण में माथ नवावव। चरण में माथ ए भुनूलाल। हाँ भैया घुमलाल। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।